झीगु थौंया मुख्य ज्याझ्वः हे जग स्वनेगु ज्या जूगुलिं यानाः यायेगु झ्वलय् दकलय् न्हापां झीगु तयार धकाः वय्कःपिन्सं नं वचन बियादीगु दु। झासँ फुक्क संघीय सरकार व प्रदेश सरकारयापाखें माननीय जीवनराम श्रेष्ठं नं धयादीगु दु कि माल धाःसा जिमिसं छु याये माः, माक्व जिमिसं ग्वाहालि याये। फक्व स्थानीयं नं याइ, स्थानीयं याना मगात धाःसा जिपिं तयार दु धकाः धयाच्वंगु दु। अथे प्रदेश सरकारं नं व हे धयाच्वंगु दु कि छुं नं याये माःसा जिमित जिम्मेवारी ब्यु धकाः धयाच्वंगु दु। अथे विभिन्न संघ संस्थां धयाच्वंगु दु, जिमिसं छुं याये माःसा जिमित धा धकाः धयाच्वंगु दु। थुया अर्थ चाहिँ झीसं थुइके माल, झीसं म्हिगः धाये मफइच्वंगु जुयाच्वन। झी दथुइ हे भतिचा धिसिलाक न्ह्यःने वने फइ ला कि मफइ ला ग्याःचिकु दइच्वन। जब धिसिलाक न्ह्यःने वनेगु झीसं पलाः ल्ह्वना ग्वाहालि याइपिं यक्वं दु जुयाच्वन। थौं जितः म्हिगः बजेट दय्काच्वनाबलय् थ्व ज्या जुइ ला कि मजुइ, बजेट ला तयेगु जुइ, बजेट कार्यान्वयन जुइ ला कि मजुइ। यक्व थाय् जिमिसं बजेट तयेगु, तर बजेट तयाः बजेट कार्यान्वयन मजुइ। अले बजेट चाहिँ पूर्वाधारया बजेट न्ह्याबलें चाहिँ असफल जुइ। स्थानीय सरकार जूगु, प्रदेश सरकार, संघीय सरकारया नं पूर्वाधारया बजेट खर्च याये थाकु, प्रशासनिक बजेट चाहिँ माक्वसिया अप्वः खर्च जुइ। थ्व छगू झीगु लागि दुर्भाग्य जुयाच्वंगुलिं थौं झीसं 5 करोड 25 लाख धकाः थ्व आर्थिक वर्षया लागि बजेट फ्यानागु दु। अबलय् बजेट फ्यानाबलय् नं अनुमानित बजेट खः। यक्व सल्लाह यानाः 11 नम्बर अध्यक्ष हिरालाल तण्डुकार न्हाचः थन हे खनागु खः। आः वय्कः वन ला कि छु जुल। म्हपु झी न्हूदँ नेपाल संवत्, राष्ट्रिय संवत् 1140 लसताय्, अले स्वन्ति नखःया लसताय् नं सकसितं यक्व यक्व भिन्तुना देछासें थ्व ज्याझ्वः थौं सुरु जुल। जिपिं तसकं लय्ताः। न्हाचः जीवनरामं धयादी थें इलय् हे क्वचाय्काः इलय् हे थुइत उद्घाटन नं याये दइ धइगु नं भलसा कासें बिदा जुइ। सुभाय्।